नमस्कार, जय जोहार संगवारी हो। अभी मैं पहुंचे हूँ राज टॉकीज में। यहाँ पर पिक्चर लगे हे टीना टप्पर, दोनों झन ला पोस्टर में देखत हो। और यहाँ पर जो टीना है, ओकर डुप्लीकेट डौका कैरेक्टर करने वाला ताबिर भी है। बहुत बहुत धन्यवाद भाई जी। बतावा भैया। तो ये जो आपके कैरेक्टर है, जी। पहली एकदम लगथे कि लाइट कैरेक्टर है, फनी कैरेक्टर है। हाँ। एंड तरफ जा जात पता चलथे, अरे तो नेगेटिव कैरेक्टर। हाँ, एक्चुअल में, हाँ, बिल्कुल नेगेटिव शेड कैरेक्टर है। और मोला बताया गे रहिसे कि आपके इसी टाइप कैरेक्टर है। और चूंकि किरदार है तो मोला कोई आपत्ति नहीं रहिसे। मैं बोले रहे हूँ प्रणव जी ल, भाई आप अगर करा सकत हो, भरोसा है तो बिल्कुल मोर से कराओ, मोर कोई दिक्कत नहीं है। भाई 10 टेक लूँ, 50 टेक लूँ, कहीं तो होही ना, इसे करके सोचे रहे ना। तो अमलेश ह जो है डेली टीना बर लेगे आलू गुंडा। हाँ, हाँ, हाँ। आप मन ला कतना खिलिस हे? नहीं, मोला तो आलू गुंडा से तो खैर, मोला आलू गुंडा बनाने वाला से भी नफरत रही, जैसे आप मन पिक्चर में देखे हो, है ना, तो मैं कहाँ आलू गुंडा खाऊँ मैं? नहीं, लेकिन ऐसा बैक स्टेज। बैक स्टेज लाए रहिसे, वो दिन भर पड़े रहे आलू गुंडा आके, काबर ओला अभी अंदर कोई देखत नहीं, एक दो बार दिखे ना आलू गुंडा, वो पुड़िया में रहा हुआ, तो देखा ना, ओला खाया तो नहीं, पता नहीं कब कितना समय से आ रहिस ना, कितना समय से इसे वाला। लेकिन जैसे आप मन भी फिल्म रिव्यू कई बार करत हो, है ना? जी, जी। दूसरा मन के जो एक्टिंग के बारे में बात करना हो, खुद जब पर्दे पर आहो, कतना डिफिकल्ट और कतना चेंजिंग रहिसे? नहीं, देखो, मोला तो लगता है कि जो आर्टिस्ट है ना, जहाँ तक मोर अनुभव है भाई, आपके यदि डायरेक्टर ताबड़तोड़ है ना, फिर आपको मेहनत जरूरत नहीं है। यदि मोला जैसे प्रणव जी डायरेक्टर यदि कोई चीज बोलथे, एला ऐसे बोल, मैं बोले कोशिश करे हूँ, फिर वो बोले, "नहीं यार, निजाम, थोड़ा ऐसे कर।" फिर आखिरी में ये बोलते हैं, "आप अपने हिसाब से एक बार और कर दो।" पता लगे कई सीन वो जो मैं अपन हिसाब से करे रहे हूँ, वो ये में फाइनल हुए। हाँ। तो ये थोड़ा समझ में कि वाकई नेचुरल चीज जो निकलते हैं ना, ओकर ज्यादा वैल्यू हो जाती है, ऐसा लगता है मोला। तो कॉमेडी पिक्चर में आप काम करे हो, डायलॉग मन जो कॉमेडी में बोलथे कि बहुत कठिन रहिथे, ड्रामा से ज्यादा रहिथे में कठिन, काबर कि ड्रामा तो में एक्टिविटी ज्यादा रहिथे, कॉमेडी में पंचेस एकदम टाइम ऑन में मारना रहिथे। बिल्कुल नहीं, एमे देखे हो ज्यादातर मोर डायलॉग हिंदी में है। हाँ, आपके तो एक शब्द कहीं पे होही, और मैं तो छत्तीसगढ़िया हूँ, तो अगर लेकिन कहीं आप एक्टिंग करते हो तो जो अगला कलाकार है ओकर साथ भी कॉम्बिनेशन बैठाना रहिथे। हाँ, नहीं, मैं खुद छत्तीसगढ़िया हूँ, आप देखो तो मोला कहीं कोई दिक्कत नहीं है, बिल्कुल फ्लो में बात कर सकत हूँ, तो एक मानसिकता रहथे, तो वो सब हो जाथे। वैसे भी फिल्म में कोई एक बार ऐसे शूट तो नहीं हो गया ना, वो तो कई बार रीटेक भी होथे, यदि कोई चीज गलत जात है तो फिर से वो लोग बोलवा लेथे मन। जी, जी। ऐसे। तो और का अनुभव शूटिंग के अपन बताना चाहू, कितना दिन आप मन शूटिंग के कहाँ हो हे? हाँ, ऐसे है कि राजनांदगांव जात रहे हूँ मैं, सबसे अच्छा अनुभव कि गाड़ी मोर बर लेबर आए, वीआईपी असन गाड़ी आए, ओमे जाओ मैं। ये जो फाइट सीन है ना, ओकर बर मैं ह शाम के 5, 5:30 बजे निकले रहे हूँ, और 7:30, 8 बजे वापस आ गए रहे हूँ। मतलब आधा घंटा के कुछ काम रही, तो मैं बोली, "हमन सेट तैयार करत हन, ते आबे और वो काम ला कर।" का बस समय नहीं रहा ना, मैं ऑफिस में काम करता हूँ, जी, जी। तो मैं बिल्कुल टाइम ला चोरा चोरा के काम ला करे, ताकि वहाँ प्रभावित मत होए करके। मतलब यहाँ शाम को निकले हो, हाँ। और राजनांदगांव जाके भदाभद मार खाओ, हाँ, फिर आके अपन काम में लग गया, कोई ला हवा तक नहीं लगी। जी, जी। तो यहाँ पर लगत हे कि माहौल कुछ बनने वाला है, हमन सामने देखत हन। बिल्कुल, माहौल बने, तो, अच्छा बात है। तो आप मन ऑडियंस ला का कुछ बोलना चाहते? बिल्कुल भाई, एक अच्छा, बहुत ही रोमांटिक फिल्म है और एक अलग नेचर, अलग एसेंस के पिक्चर है, जेमे ये बताया गया है कि भाई हर कोई अगर सरकारी नौकरी करे ल धर ली तो बाकी काम कौन करही। सामंजस्य बने रहे, एक अच्छा सा मैसेज भी पिक्चर में, तो मोर ख्याल से सबला देखना चाहिए। गाना भी बहुत शानदार शानदार है। तो ताबिर भैया, अभी तक हमन आपके लेखनी देखत रहे हन, इंटरव्यूज देखत रहे हन, बाइट देखत रहे हन, बहुत सारा कटाक्ष भी देखत रहे हन। आज स्वयं आप खड़े हो कैटेगरी में, जहाँ से हमन दूसर ला देखत रहे हन कहीं ना कहीं, बिल्कुल। है ना? तो आप ला ये नया जो आप मन आ हो एक्टिंग के अभिनय क्षेत्र में, आप ला बहुत बहुत बधाई मैं देना चाहत हूँ। और जितना भी मोर ऑडियंस है, ते मन ला कहना चाहूँ कि ये पिक्चर ला आके देखें और एकर काम ला देखें। आप मन फाइनल का कुछ अपन इनपुट देना? नहीं, बिल्कुल आओ, फिल्म बहुत मनोरंजक पिक्चर है। और एक चीज जैसे बोलत हूँ मैं, रिव्यू देखत रहे, ये बात सही है कि जब मैं पिक्चर रिव्यू लिखूँ तो पता नहीं मैं अपन बारे में का लिख पाऊँ, मोला लगता है शायद ही लिख पाऊँ मैं अपन बारे में। आप ला छोड़ना चाहिए, अपन जो काम मतलब दूसरा बर छोड़ देना चाहिए कि भाई आप मन ओला जज करो, मैं नहीं लिख सकूँ, तो रिव्यू मोरो में उल्लेख मैं नहीं करूँ। त ऑडियंस मन, आप मन हा बताहू ताबिर भैया के काम आप मन ला कैसे लगिस हे, और जा करके नजदीकी सिनेमा घर में पिक्चर ला देखो, और इसने खबर बर ये चैनल ला सब्सक्राइब करो। नमस्कार, जय जोहार। बहुत धन्यवाद भाई।